छत्तीसगढ़ महतारी के पावन अचरा के छइहां में बसे आप मन के पुण्य धरा धाम ग्राम कोहका। ये ग्राम कोहका के पावन माटी, पावन माटी में बिराजे जम्मो देवी देवता, हनुमान जी महाराज ला, अउ ये पावन माटी में जनम लेवइया बसइया जम्मो भक्तिन दाई दीदी बहिनी मन ला, धीर धरइया, विचार क्रांति करइया, धर्म कर्म के रस्ता ला चिन्हइया जम्मो सियान मन ला, भागीरथी प्रयास करके ये मानस मंदाकिनी ला प्रवाहित करइया जम्मो देव समान ऊर्जावान नौजवान भैया मन ला, अवइया काली के समय में ये धर्म के धुरी ला धारण करइया ये गांव के नान्हे नान्हे बाल गोपाल मन ला, अउ ये राम कथा समागम में समाए बर, नहाए बर, पिए बर, गोता लगाए बर आए हुए बाहर से जतेक भी मानस पुत्र हे, आप सबो झन ला, अउ साथ ही साथ ये हमर आघू में बइठे कैमरा वाले भैया मन ला, माइक वाले भैया ला, आप हम सब ला एक माला में फूल बरोबर गुंथइया हमर संचालक भैया जी ला, हमर संगम मानस परिवार, ग्राम बलदेवपुर, जिला खैरागढ़ के डहर ले सादर दंडवत प्रणाम हे, नमन हे, आप सब सहृदय स्वीकार करो भाई। तुंहर मन ले ज्यादा बड़े सौभाग्य हमर लगत हे आज हमला। आज ये ऊंचहा आसन में बइठ के हम अपन आप ला अतेक गौरवान्वित महसूस करत हन। जेन खरी मंझनिया में आदमी ह कूलर कर ले हटे नहीं, घर ले निकलना मुश्किल हे, वइसन गर्मी में आप सब अतका सुंदर व्यवस्था करके राम कथा सुने ला बइठे हो। सचमुच में आज आपके गांव अयोध्या के रूप में परिवर्तित हो गे। जिहां राम कथा होत हे, जिहां आव भगत के भावना हे, उही ला अयोध्या किथे दाई हो। अपन जीवन के खून पसीना के कमाई के कुछ हिस्सा किथे संत मन ह, अपन जितना भी कमाई हे तेकर 10% ला धर्म में लगाना चाहिए, तब वो धन ला पवित्र माने गे हे। अउ धने भर ला लगाए में कुछु नहीं होय, तन अउ मन अउ धन तीनों लगाबे, तब तीन प्रकार के जेन भक्ति बताय हे, अउ वो तीनों भक्ति आप मन के आज कोहका ग्राम में दिखत हे। आप सब ये ठौर में सत्संग रूपी गंगा में डुबकी लगात हो, साथ ही साथ हमर जइसे माया मोह में फंसे निरबोध अबोध बालक मन ला नेवता दे के ये सत्संग में एक बूंद पिए अउ पियाए के अवसर प्रदान करे हो, एकर बर ये गांव के समस्त जीव ल पुनः हमर मानस परिवार की ओर से कोटि कोटि वंदन हे। काली जुवाक के सुनत हो दाई हो? हाव नहीं कहन सको। अब आवाज इहां तक नहीं आए त अइसे नहीं त अइसे कर दे करो। एकर सेती कोनो भी व्याख्याकार के फोकस ह दाई माई मन डहन काबर रहिथे, एकर कारण ला समझे हो अभी तक? ये जीव के पहला गुरु तुमन हो। ये दुनिया में जब ये जीव मन हमन आथन ना, त सबले पहले गुरु हमर महतारी मन आव। अउ नवधा भक्ति ला घलो भगवान राम ह सबरी ला बतइस हे। दुनिया भर के ऋषि महात्मा मन मिलिस हे अरण्य में, कोनो ल नी बतइस नवधा भक्ति ला। सबरी ल काबर बतइस? एकर पीछे भी बहुत बड़े कारण हे। काबर? घर ला मर्यादा में कोन ह लाथे? जेन घर में बेटाच बेटा हे, ओकर घर ला जाके देख ले, अउ जेकर घर में एक झन भी महिला हे, तेकर अंगना दुवार ला जाके ते देख ले। बेटा बेटा हे, तिकर घर मर्यादा नहीं हे। हाँ, जेन मेर के कपड़ा तेने मेर माड़े हे, जेन मेर के थारी लोटा तेने मेर माड़े हे, ओकर सकला करइया नहीं हे। उहाँ तो तुलसी चौरा म दिया बरइया नी रहे दाई। ये सब धर्म करम के काम ल महतारी मन करथे। एकर सेती आप मन अपन बर एक बार जोरदार ताली बजा लो। भगवान ह आज तक के जतका भी 18 ठन पुराण लिखा हे, 314 प्रकार के रामायण लिखा हे, आप सबो ल सुन के अउ पढ़ के देख लेना दाई। आज तक के चार युग हे, चौथा युग चलत किथे, ओकर पहिली अउ के ठन युग के कल्प बीत गे तेला हम नी जानन, है ना? हमर मंडावी जी हमर गुरुदेव हरे, ओही ल सुन सुन के हम सीखे हैं। एक बार हमर मंडावी जी के लिए जोरदार मैं ताली चाहूं। दू झन माई लोगन के हाथ ले भगवान खा हे, अपन महतारी कर ले जतका खा हे ततका खा हे। त्रेता युग में सबरी के हाथ के ल खाइस हे दाई हो, अउ कलयुग में भक्त माता कर्मा ह खवा हे। ये दू झन बस खिला हे, काबर अउ दोनों ह कोई एकदम श्रेष्ठ उच्च जाति के नो हे, भक्ति से अपन आप ला उच्च बनइस हे। अउ दुनिया के सबो उपास ला तुही मन रिथो, अउ धरती के साक्षात देवी तुमन हरो। एकर सेती कोई भी व्याख्याकार हो, चाहे भागवत वक्ता हो, चाहे रामायण वक्ता हो, पहली शिक्षा महतारी मन ला देथे। एकर सेती महूं तुही मन डहन ध्यान करके चाहत हों, आज तुहरे कस महतारी सीता ला रावण जोन हे चोरा के ले गे रिहिस हे। सीता ला हरण करे के पीछे रावण के बहुत बड़े उद्देश्य रिहिस हे दाई हो। काबर रावण जानत रिहिस हे, मैं तो भक्ति करत हों। रावण हा अभी के नो हे दाई हो, रावण हा राजा रघु के समय के रावण हे। जियत जियत कउआ गे रिहिस, वो मरत नहीं रिहिस वो ह। एक आध झन दाई या भैया मन ला लकवा वकवा हो गे, 8-10 साल हो गे खटियाच में, तब वो नहीं किथे का, "मोर बर भगवान घर जगह नहीं हे गा, मोला नहीं लेगत हे," किथे। असकट लग गे हे बाबू, लेग जतिस। रावण के हाल उसनेच रिहिस हे। अब वो जानत रिहिस हे रावण ह, मैं त मर जाहूं, एकदम सरल हे मोला मरना, कोनो में डोंगरी ओंगरी कूद के मर जाहूं। लेकिन मोर पीछू में जतका झन हे, तहू मन तो भजन नहीं करे, कीर्तन नहीं करे, उकर मुक्ति कैसे होही? तब भक्ति रूपी, मुक्ति रूपी, शक्ति रूपी, लक्ष्मी रूपी सीता ला रावण हरे के उपाय बनइस। काबर? अगर मैं ह भक्ति ला ले आहूं, त मुक्ति देवइया ला अपने अपन आय लगही। अउ रावण सीता ला लेगिस तो हर के लेगे रिहिस हे, तो ओला लंका में रखना रिहिस कायदा के अनुसार, महल में गा। लेकिन रावण कोन हे? ब्रह्मज्ञानी, हैं? छोटे मोटे पढ़े लिखे नहीं रिहिस हे। वो समय में जतका किताब लिखाय रिहिस हे, सबो ल पढ़ डरे रिहिस। वो रावण सोचिस कि भक्ति ला लक्ष्मी पवित्र होथे, अइसन पवित्र चीज ला, पवित्र भक्ति ला लंका जैसे अपवित्र जगह में कैसे रखों? त ओला गुप्त, अशोक वाटिका ह ओपन नहीं रिहिस हे, है नी? ओला कोनो नहीं जानत रिहिस हे। लंका में केवल रावण जाने अउ त्रिजटा जाने अउ मंदोदरी। विभीषण ला भी मालूम नहीं रिहिस हे कि अशोक वाटिका कहाँ हे। वो जगह, वो वैसन पवित्र जगह में माता जानकी ला रखिस। लेकिन एके ठन गलती करिस रावण ह, ये नहीं समझ पाइस कि भक्ति ल चोराए नहीं जाए, भक्ति तो केवल करे जाथे। मुक्ति ला चोरा के कोई मुक्ति नहीं पा सके, मुक्ति तो वो परमात्मा ह भक्ति के परिणाम स्वरूप देथे। लेकिन रावण जानत रिहिस हे, काबर ब्रह्मा जी ओला बताए रिहिस हे, ब्रह्मा कर जाके पूछे रिहिस कि मैं जियत जियत असकटा गे हूँ भगवान, मोर मरे के उपाय बता। तब ब्रह्मा कहे रिहिस हे कि हाँ, नारी के ऊपर अत्याचार कर अउ तोर पाप ला बढ़ा रावण, नहीं तो तेहा तोला कोई नहीं मार सके। काबर रावण के भक्ति अतका रिहिस हे, आगे लंका कांड में प्रसंग आथे, मंदोदरी अउ रावण के बीच में जब संवाद होइस, तो मंदोदरी किथे, "मैं तो भक्ति करत हूँ।" मंदोदरी का के भक्ति करे? भगवान राम के भक्ति करे। कहाँ करे? रंधनी खोली में नानचुन खिड़की रहिथे, पठेरा रहिथे सब घर। पहली रंधनी खोली रहे त रहा दिस, अब तो किचन आ गए हे, है ना? रंधनी खोली में नानचुन पठेरा रहे, ते नून फून, दुनियादारी, हल्दी मिर्चा सब ला भरो नहीं दाई हो, ऐसे हाव कहा नहीं? भरत हू ते मन हाव कहा, नहीं भरो ते मन कैसे हाव कहा, है ना? उही नून अउ मिर्चा, हल्दी, धनिया ल धरे तिहा नानुकन भगवान के मूर्ति रखे रहय। एक दिन रावण देख डरिस ओला, किथे, "मंदोदरी, तिही भर भक्ति करथस, महूं भक्ति करथंव।" त मंदोदरी किथे, "तोर भक्ति म अगर शक्ति हे त राम अउ लक्ष्मण लंका म आहे, ओमन ला खाए बर बला," किथे। रावण किथे, "बलाए के ल बलाहूं, लेकिन तोला रांधे ल लगही, तोला पोरसे ल लगही।" रावण सूचना दिस, भगवान राम अउ लक्ष्मण नहीं, त हनुमान जी ल शंका होगे, "तुमन दोनों झन जात हो जी, हैं? अउ तुमन ला, सीता ला पहिली भितरा दे हे ओह, अउ तुम दोनों झन ला अउ भितरा दिस रावण ह, त हमन कइसे करबो?" हनुमान जी घलो गिस, अउ कइसे रूप में गिस? घुनघुट्टी असन बन के गिस, घुनघुट्टी। रावण के भक्ति के परीक्षा लिस हनुमान जी महाराज। राम अउ लक्ष्मण गिस, आदर सत्कार करिस, दाई हो बइठा लिस रावण ह। ओकर बाद कोनो हाथ जोड़ के निवेदन करथे त अइसे माथा मेर हाथ ला जोड़थे धुन गोड़ डहन जोड़थे दाई हो, गोड़ डहन जोड़थे नहीं, "लेव भाई चलो" के। त रावण ह भगवान के माथा मेर अइसे हाथ ला जोड़िस। "ते काबर घुनघुट्टी कस झूमत हस, तहूं बइठ ना," किथे। मंदोदरी के आंख से हनुमान जी नहीं देख सकिस, लेकिन रावण पहचान डरिस। ये भक्ति रिहिस रावण में, तीनों झन ला खिलइस पिलइस। वो रावण सीता जी ला हर के लेगे रिहिस, तेकर खोज में हनुमान जी गिस। हनुमान जी सीता जी के खोज करिस। सीता जी के खोज करे के पहिली विभीषण से मुलाकात करिस। विभीषण अउ दोनों के बीच में संवाद होए के बाद में रावण सीता जी से आज्ञा मांग के फल फूल खाइस, ओतके बेर ओला पकड़ के ओला लंका के दरबार में लेगे हे अउ रावण अउ हनुमान जी के बीच में जेन संवाद होथे, वही संवाद आपके बीच में रखे के प्रयास एक छोटे से बालक के द्वारा। आइए एक भजन पश्चात। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल सियावर रामचंद्र की जय। आया है सो जाएगा। राजा रंक फकीर, कोई सिंहासन चढ़ चले, कोई बंधे जंजीर। कहिथे ना, तोला मोला सबला जाना हे, फेर जाए के तो 11 बहाना होगे कोरोना के आए ले। एक ठन नया समस्या दुनिया से जाए के। कोनो संत कहे, कोनो जाही रेंगे रेंगे, कोनो घोड़ा हाथी, कोनो दिन बबा जाही, कोनो दिन नाती। ये काल के गाल म समाना है, आज नहीं तो कल दुनिया छोड़ के। जब जाना ही है तो कुछ ऐसा करके जाओ कि दुनिया हमको याद रखे, है ना भाई? सोमवार के पैदा हुए, मंगल के बड़े हुए, बुधवार को शादी हुई, गुरुवार को बच्चे हुए, शुक्रवार को तबीयत खराब, शनिवार को हॉस्पिटल, रविवार के राम नाम। तो ये जिंदगी कोई जिंदगी नहीं है प्यारे। जिंदगी ऐसी हो, काम ऐसा करे कि पहचान बन जाए, हर कदम ऐसा रखे कि निशान बन जाए। अरे जिंदगी तो सभी काट लेते हैं, इस जिंदगी को ऐसा जियो कि जिंदगी मिसाल बन जाए, कि ये जिंदगी मिसाल बन जाए। वरना कतको चले गे रे छोटे बड़े, तोर मोर फिर का ठिकाना है। चलिए, आप सबके मीठी मीठी तालियों के साथ भजनों में यात्रा करें। कैसे? दो दिन के मेला लगे यारो, कुछ खोना है, कुछ पाना है। दो दिन के मेला लगे यारो, कुछ खोना है, कुछ पाना है। कतको चले गे रे छोटे बड़े, तोर मोर फिर का ठिकाना है। दो दिन के मेला लगे यारो, कुछ खोना है, कुछ पाना है। माया बजरिया मा बइठे अनाड़ी, दौलत के बिस्तर बिछाए, दौलत के बिस्तर बिछाए। अरे कोई अमीर अउ कोई गरीब, घानी कस बइला पेराए, घानी कस बइला पेराए। ब्रह्मा ने सो लिख दिया, छठी रात को अंग, राई घटे ना तिल बढ़े, रह रे जीव निसंग। जिंदगी में जेन घटना घटना हे, वो छठी के रात के लिखा गे, छठी के बाद में टेंशन लेने का ना टेंशन। हाँ, बाद में भटरी मन आथे किस्मत बताए बर। भटरी जानथो नहीं दाई मन वो? जय शंकर, जय शंकर वाले। सदा बढ़ती करे गौंटिया, सदा भंडार भरे, भगवान तोर अंगना म जगम जय हे, बज्र विजय हे, खाबे कमाबे, राज करबे, मजा करबे दाऊ। तेंदू के लाठी, परसा के पान, भटरी के बचन ला साचा जान, हर हर गंगे काशी में, पाप कटे बदमाशी में। जे देखे सपट के ते मरे अपट के। ओमन ला हाथ उत मत देखा करो, अगमजानी मन ला किथों। हाथ देख के वो कहीं कहीं बता दिही तोर दिमाग खराब, कारी नांग फुसकारे हे वो। जोड़ा नांग रहे दाई तोर अंगना में एक ठन ल बैरी मन मार रहे कैरी में घात। ओकर कर गिरहा उठराबे तन मर गए ते जी जही। विधाता के लिखे किस्मत, भटरी मन के गिरहा टुरा नहीं बदले। न पेपर में राशिफल पढ़े से कोकरो किस्मत नहीं बदलने वाला। राशिफल में तो लिखा है क्या, तुला राशि वालों, 1.25 मीटर कपड़ा में 1.25 किलो उरिद ला बांध के शरीर में सात बेर उतार, अउ कोहका के मेड़ो में लेके गड़िया, शाम तक के बटुआ मिलही। ते बटुआ के चक्कर में दिन भर खटिया टोरत बैठ जा, जरहा बीड़ी नहीं मिले ईमान से। काबर? राम अउ रावण के राशि एक, लेकिन कर्म अलग अलग। कन्हैया अउ कंस के राशि एक, लेकिन कर्म अलग अलग। ओबामा अउ ओसामा बिन लादेन के राशि एक, लेकिन कर्म अलग अलग। नरेंद्र मोदी और नवाज शरीफ के राशि एक, लेकिन कर्म अलग अलग। तालियां बजा सकते थे आप लोग। अरे, तकदीर के खेल से कभी निराश नहीं होते। दुनिया में इंसान कभी उदास नहीं होते। इन हाथों की लकीरों पे यकीन मत करना, अरे तकदीर तो उनके भी होते हैं जिनके हाथ नहीं होते। माया बजरिया म बइठे अनाड़ी, दौलत के बिस्तर बिछाए। कोई अमीर अउ कोई गरीब, घानी कस बइला पेराए। इंसान लेकिन कभी भी न भूले, भगवान के घर भी जाना है। दो दिन के मेला लगे यारो, कुछ खोना है, कुछ पाना है। हरि बोल। बचपन बिताए खेल कूदे मा, माया के बल मा जवानी, माया के बल मा जवानी। अरे बुढ़ापा आगे, अंधियारी छागे, मांगे नहीं मिलही जी पानी, मांगे नहीं मिलही जी पानी। बचपन खेल कूदई म पहागे, हाँ, मंगरी करपाठी में। जवानी काम धाम म बीत गे, अब बुढ़ापा के भोरहा म झन रही। लाठी से पड़ही पाला, आँखी म परही जाला, नाक से बोहिथे नाला, तब भजन करबे काला। जब तक के नाती नतनीन ला खेलाए बर नहीं लेगबे, बेटा बहू खाए बर नहीं दे, है ना? कल कुछ और था, आज कुछ और है, आने वाला कल कुछ और होगा। परिवर्तन संसार के नियम है। पार्ले जी बिस्कुट के झंझट म मत रहू। पार्ले जी बिस्कुट के झिल्ली म देखबे, नानुक लइका के फोटो हे, तइसे वाले। 30 साल देख ले, ओतरे पन म कोई परिवर्तन नहीं। बुढ़ापा के उदाहरण, असली मसाले, सच सच। हाँ, लाल के टोपी, ये दिसने वाले, बड़े बड़े पक्का मेछा वाले बाबा, वो निपट गे, लेकिन ओतरेच पन म कोई परिवर्तन नहीं। तो विज्ञापन विज्ञापन हे, ते हकीकत के जिंदगी में लागू नहीं होय, फिर का करबे? जमाना विज्ञापन के ना मुंडू, जो दिखता है वही हाँ, आधा घंटा ते टीवी में सीरियल लगा के बैठ जा, 15 मिनट सीरियल, तहन 15 मिनट। झम से बालों को काले घने रेशमी मुलायम बनाए, केश king hair oil, Chik shampoo, Lux, Sunsilk, Pantene। अब होना जाना कुछ नहीं है ना, कहीं छुपा ले। जिसन होना है, भगवान के मर्जी से होना है। जेकर झरना है, तेकर झरना छे कथों। हाँ, एक करिया गोरिया सब भगवान के गढ़े आय, ज्यादा दिमाग लगा के जरूरत ही नहीं है। मैं फेयर एंड लवली के खिलाफ नहीं हूँ, न हैंडसम वाले मन से मोर कोई झगड़ा नहीं है, लेकिन प्रचार करे के तरीका देखो ना, मोर माइंड खराब हो जाथे। 7 दिन में चेहरा में निखार, फेयर एंड हैंडसम। एक ठन भैंसा में चुपर के देख ले, करिया कहूँ गोरिया होत होही। कंपनी 7 दिन कथे, मैं कहूँ सात जनम ट्राई मार ले, भैंसा कलर करिया से गोरिया हो जाए, मैं रामायण पार्टी बंद करके मनियारी ठेला खोल लूँ, लेकिन नहीं होय। काबर? गम ना करना जिंदगी में, तकदीर बदलती रहती है। गम ना करना जिंदगी में, तकदीर बदलती रहती है, और आईना तो वही रहता है प्यारे, तस्वीर बदलती रहती है। बचपन बिताए खेले कूदे मा, माया के बल मा जवानी, बुढ़ापा आगे अंधियारी छागे, मांगे नहीं मिलही जी पानी। एक बात अउ, एक बताओ मितान, कतका दिन ले कैसे दिखना है, ये अपन हाथ में है। जैसा कर्म करोगे वैसा फल पाओगे। तैं चाहत हो 60-70 साल मोर चेहरा में चमक हो, मोर गाल मन बने पोंडो पोंडो हो, ये हमर तबला मास्टर टाइप से। त चाहे भर में कुछ नहीं होय, तैं रगड़ रगड़ के से पोंगरी में भर भर के खींचबे, त गाल मन में प्रेशर पड़ही, गाल मन चिपट जाही। तैं चाहत हस मैं 100 साल स्वस्थ रहूं, निरोगी रहूं, लेकिन जा जाके लाइन लगा रहे नीला ढक्कन वाले में। नीला ढक्कन वाले तुमन जानथो दीदी मन हो? जानथो? उतर गए लोकसभा के। नहीं, मुड़ी नी डोलात हो ते मन नी जानो का कथो। कैसे नी जानो का ढक्कन ला छेदा करके चिमनी बनात हो बाबू? नहीं त बिहान दिन नान नान लइका मन पेप्सी डबा रोटी ले खाथे, तेकर ते इस्तेमाल करबे अउ उम्मीद करबे मैं जिंदगी भर स्वस्थ रहूं। That is impossible. सीधा सीधा बात है क्या? जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का। जैसी करनी। पीछू डाहन मोर आवाज समझ आत हे, त तुंहर मोला नी आत हे किथों। जैसी करनी, हाँ, तन के साथ साथ मन रहना चाहिए, नहीं तो ना किसी पे हंसना भैया, ना किसी पे रोइए। गर्मी भयंकर है, घर में कूलर लगा के सोइए। जब मंझनी मंझनी है, परान दे बैठे हन, तो तन के साथ साथ मन हो, और मन है कि नहीं, मैं कैसे जानूं? जब तुमन मोर बात के जवाब दे जाहू तब। सो प्लीज रिप्लाई, जैसी करनी, क्या बात? जैसे करनी वैसी भरनी, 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 जैसे करनी वैसी भरनी। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय। बने खा पी के आहो त नहीं आहो वो तुमन ह? त जय ल कैसे एकदम जोरदार बलाथो वो? पूरा पंडाल गूंज गे। नहीं, अतेक जोर से मत बोलाया करो भाई, हम कान नाक भैरा हो जाही हमार। जयकारा के बहुत महत्व है दाई हो, कलयुग में भयंकर महत्व है। देखो, सब कर्म करत हन, पूजा होत हे, पाठ होत हे, कथा होत हे, यज्ञ होत हे, सब होत हे, लेकिन ईमानदारी अपन आप में झांक के देखना, हम पूजा करथन तेम हमर ध्यान परमात्मा में रहिथे का? नहीं रहय। अगर परमात्मा में ध्यान रहितिस ना, तो हम जेन स्थिति में रहिथन, उही स्थिति में पूजा करे ल जातेन भगवान कर। हमन तो पहले मेकअप कर लेथन, हाँ? यहाँ तो हमन डोकरा हो गए हन, तेमन फेयर एंड लवली चुपार के यहाँ मंच में बैठथन, है नहीं का? तो भगवान हा ध्यान के महत्व है। गोस्वामी जी उही नाम से रामचरित मानस में लिखे हे। चार ठन सूत्र बताए हे, रामायण सुनना हे, पूजा करना हे या भगवान के नजदीक कइसे जाना हे। रामचरित मानस में चार सूत्र बताए हे, कौन कौन से? दोहा, चौपाई, छंद और सोरठा। चाहतिस त गोस्वामी जी ह, मंडावी जी, सोरठा ल पहिली लिख देतिस, लेकिन दोहा ल काबर पहिली लिखिस? विचार करे के बात हे। हमन ला दू ठन हाथ दे हे, भगवान के नाम में दू अक्षर हे, राम। वो राम ला, अच्छा, दोहा के मतलब एक ठन अउ हे, दोहा तुंहर गांव में देवारी तिहार मानथे, त राउत मन दोहा कइसे पारथे? धीर लगा के पारथे, जोर से पारथे, है ना? उही दोहा हे। तोला भगवान जतका ताकत दे हे ना, वो ताकत ला ओकर जयकारा में लगा। केवल एक चीज ते ईमानदारी से कर सकथस, बाकी पूजा पाठ, यज्ञ वगैरह सब होथे, लेकिन ओमे ध्यान नहीं रहय। आप स्वयं आत्मनिरीक्षण कर सकथो ओकर। दूसरा क्रम में लिखिस चौपाई, ये दे हम सब बइठ के जेन चर्चा करत हन, उही चौपाई ये। एमे जेन सार बात हे, तेन ल ग्रहण करना हे, अउ बेकार बात ला फेंके बर गोस्वामी जी ह तीसरा क्रम में छंद लिखिस। सार बात ला छांद लो, छांदे हुए अच्छा चीज ह नीचे डहान आथे, खराब चीज ह ऊपर में रहि के फेंका जाथे। त ओला ग्रहण करे बर सोरठा लिखिस, सो मने मन, रट याने रटना। राम के सच्चा भक्ति तो उही आय दाई हो कि राम के जेन चरित्र रामचरित मानस में लिखा हे, एमे सब चरित्र लिखा हे, माता के चरित्र, पिता के चरित्र, पुत्र के चरित्र, बहू के चरित्र, भाई के चरित्र, सियान के चरित्र, लइका के चरित्र, गुरु के चरित्र। वो चरित्र में अपन आप ल मिलाना ही राम के सच्चा भक्ति हे। आज रावण के दरबार में हनुमान जी खड़े हे। रावण पूछथे, तोर अतका हिम्मत रे बेंदरा, तेह मोर लंका में आके, चोरी छिपे आके, आज पूरा लंका के विध्वंस कर देस तेह। काकर बल में आहेस तेह? कोन हे तोर पीछू में? काकर हाथ हे तोर शक्ति के पीछे? जब अइसे ललकार के रावण पूछिस, तब हनुमान जी किथे, जाके बल लव लेस ते जीते हूँ चराचर झारी, तासु दूत मैं जा करी हरि आने हूँ प्रिय नारी। हे रावण, ते जतका ये तीन लोक 14 भुवन ल जीते हों कहत हस ना, काकर बल में ते जीते हेस? ओकर मिल्खी के मारत के सौवा हिस्सा लवलेस मने, है ना? एक घाव अइसे मिल्खी मारबे, तेम के सेकंड लगथे, तेकर सौवा हिस्सा अउ सोच लेते। अब हम गणित नहीं पढ़े, नहीं निकाल सकन। ओतके कन निमिष मात्र लवलेस, एक तिनका के बल तोला मिलिस, तेकर बल में ते अतका बड़े चीज ला जीत गेस। ओकरे जेकर नारी ला ते हर के लाहेस, जेकर बल प्रताप से जेकर नारी ला धोखा से ते लाहेस ना रावण, मैं ओकरे दूत हों किथे। रावण किथे, ठीक हे, ते ओकर दूत एस, मोर बल के प्रभुता नहीं जानस का किथे? हनुमान जी किथे, जानत हन गा, हमू जानत हन। रावण तो पहिली जानत रहिस ना, हनुमान जी कोन हे? शंकर स्वयं केसरी नंदन, तेज प्रताप महाजगबंदन। हनुमान जी कोन हे? भगवान शंकर के अवतार हे। अउ रावण कोन हे? शंकर के परम भक्त। जानत रहिस हे कि बिना गुरु सन वार्तालाप करे, बिना गुरु के दर्शन के बिना तो शिव के दर्शन नहीं हो सके, परमेश्वर के दर्शन नहीं हो सके। भक्ति ला तो लाए रहिस हे, लेकिन हनुमान जी आइस हे। रावण चाहतिस तो हनुमान जी ला वो समुद्र लांघत रहिस, ततके बेर रोक देतिस हो, लेकिन नहीं, ओला लंका आन दिस। लंका आए के बाद में देखो, एक बाप के बेटा ला ओकर आँखी के आघू में कोई बानर ह जाके मार दिस, त ओकर सन अउ कोई गोठियाही, ओ बाप ह गोठियाही? धुन ओ बेंदरा ल मारही? बताओ, तुही मन बताओ। तुंहर गांव में कोहका में कोई बड़े जान बेंदरा आ गे, धोखा से एक आध झन लइका ल ककोन दिस, त ले बेंदरा महाराज मोर लइका ल ककोने हे ते ह, हैं? नाक कान ला मोर लइका के तेहा पुदक दे हे, त ए ले अउ बने मोर घर के पेड़ में आमा फरे हे, मोर बारी में तुमा फरे हे, ले खा ले बेंदरा महाराज कि किही गा कोई? नहीं कहा। लेकिन रावण ला देख, रावण के बेटा अक्षय कुमार के वध करे रहिसे, मेघनाथ ला बेहोश कर दे रहिसे, पूरा वाटिका ल उजार दिस, अउ हजारों ओकर सेना ला मार दिस। ओ हनुमान जी से रावण कहत हे, ते मोर बल ला नहीं जानस का कि, मोर पुरुषार्थ ल नहीं जानस का कि। तब हनुमान जी किथे, जाना हूँ मैं तुम्हारी प्रभुताई, सहस बाहु सन परी लड़ाई, समर बाली सन करी जसु पावा, सुनि कपि वचन विहसि विहिराया। मैं तोर बल ला जानत हों, हाँ? सहस बाहु सन तोर लड़ाई होय रहिस, तहू कथा ल जानत हों। बाली ह 6-6 महीना ले तोला भुला गे रहिसे, खखोरी म दबाए दबाए, कोन ला दबाहूं के, अब विचार करके देखो दाई हो, रावण के डोंगरी असन शरीर, हैं? हमर खखोरी में त मोबाइल ह नी चपकाय। अउ बाली कतका जड़ रहिस होही? आनंद रामायण के उत्तरकांड में वर्णन हे अंगद के शरीर के, बाली के शरीर के वर्णन नहीं हे। अंगद के, जब अंगद दूत बन के गे रिहिस ना रावण के दरबार में दूसरा बार समझाए बर, तब अंगद के ओकर शरीर के वर्णन आथे, ओकर कलाई के वर्णन आथे। गाड़ा ल जानथो, गाड़ा? गाड़ा काला किथे? बइला गाड़ा वो। बइला गाड़ा के आघू में धुरा रहिथे, जुड़ा किथे ना गा, जुड़ा। वो जुड़ा ला पहली कामे बांधे? नाहना। मोची घर ले नाहना बनाए, ओ नाहना ह के हाथ के रहय? 12.5 हाथ के नाहना, है ना? 12.5 हाथ के नाहना दोनों डहान अइसे मुड़ी रहय दाई हो। ओ 12.5 हाथ के नाहना के मुड़ी ल अइसे जोड़तेस, अउ बीच में जतका कन गोला बचे, ततका कन ओकर कलाई ह रिहिस किथे, काकर? अंगद के। त ओकर ददा कतका जड़ रिहिस होही, अब ते अनुमान लगा ले गा, है नी? जइसन जइसन दाई ददा, तइसन तइसन लइका। ओ बाली ह 6 महीना ल तोला रमे दाबे रिहिसे रावण, में जानत हों तोर प्रभुताई ला किथे। रावण किथे, ठीक हे, ते प्रभुताई ल जान डरे, त ये बता, मोर राक्षस मन ला ते काबर मारेस, मोर दूत मन ला काबर मारेस, अउ मोर वाटिका ल काबर उजारेस? बने पूछत हे ना भाई। अब विचार करे के बात ये हे, एक आदमी बाम्हन जात के बिचारा रावण ह बेंदरा सन गोठिया सकथे? कभू कभू तो विचार करे करो वो महतारी हो, एक बेंदरा अउ आदमी कइसे गोठियाही जी? ये प्रकृति के नियम के विरुद्ध हे। लेकिन त्रेता युग अउ सतयुग में गोठियात रिहिस हे। त्रेता में राम ह सब जीव जंतु सन गोठियाय, तभे जटायु सन गोठियाइस जी गोदी में रख के। अउ हे तात कहिके ओला पूछिस, तोर हाल कोन करे हे कहिके, तब जटायु बताय रिहिस। जटायु कोन हे? मांस के भक्षण करइया पक्षी। ओह बताय रिहिस, गोठियात रिहिस पहिली, पशु पक्षी मन ह आदमी सन गोठियाय पहिली। जब दोनों सबके बात ला सब झन समझत रिहिस, आदमी के बात ला पशु पक्षी मन समझे, पशु पक्षी के बात ला आदमी समझे, प्रकृति के संतुलन त्रेता युग के अंत में गड़बड़ा गे। त सब झन जाके ब्रह्मा से विनती करिस, ब्रह्मा विष्णु महेश से, कि एमे तो प्रकृति ह के संतुलन बिगड़त हे। तब किहिस सब ला अपन अपन वाणी ला, अपन अपन जात सगा के ल सब समझही, काकरो ल कोई नहीं समझे किहिस। या अब अइसे हो गे कि काकरो ल कोई नहीं समझे, तो आदमी आदमी के ल नहीं समझत हे। बाप ह बेटा के ल नहीं समझत हे। कतको रामायण पढ़त हन, गर्मी में कतको रामायण होत हे, बाप बेटा के ल नहीं समझत हे, सास ह बहू के ल नहीं समझत हे, ननद ह भौजी के ल नहीं समझत हे, देरानी ह जेठानी के ल नहीं समझत हे। ओकरे सेती घरो घर झगड़ा हो गे। भले गात हे, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। नहीं आय, काबर आही? ठेका थोड़े ले हे राम ह कोहका म आय के। हैं? पहली तो कर्म ला सुधार। कर्म के एक बहुत बढ़िया उदाहरण दे हे रामचरित मानस में महतारी हो। भरत जी महाराज, राम अउ लक्ष्मण अउ सीता जब पंचवटी में पर्णकुटी बना के रिहिस हे, तब सबो अपन महतारी मन ला धर के जब मनाए बर गिस वशिष्ठ जी के साथ में, भगवान जब नइ मानिस आए बर, तब भरत जी महाराज किथे, "ते नइ जात त ठीक हे भइया, मोला कुछ आधार दे दे।" त चरण पादुका ल भगवान ह ओला दे रिहिस हे। मुड़ी म धर के ला के राजगद्दी म बइठार दिस चरण पादुका ला। वो अपन ह 5.25 फीट के गड्ढा खन के भीतरी म पेरा बिछा के उघरा उघरा सोय। वशिष्ठ जी पूछथे, "ठीक हे, तोला राजपाट ला दे दिस त बने खा पी, बने कपड़ा ल पहिन अउ राजपाट ला चला।" भरत जी महाराज किथे, "दाई हो, देखो, भक्ति के यहाँ परीक्षा हो हे भरत जी के।" भरत जी महाराज किथे वशिष्ठ जी ला, "गुरुदेव, जेन भक्ति अउ जेन साधना ला देख के परमात्मा ह मोला अपन पौरी ला दे हे, अउ मोर परमात्मा जमीन के ऊपर में सोत हे, वल्कल वस्त्र ल पहिने हे, तो मोला ये वो कपड़ा ल पहिने के भी अधिकार नहीं हे। मैं ये देखना चाहत हूँ कि जेन भक्ति अउ जेन साधना, जेन व्यवहार ल देख के परमात्मा अपन चरण पादुका ल मोला दे हे, 14 साल बाद आही, त उही भक्ति मोर में रिही का नहीं रिही। एकर सेती मैं ह जमीन के भीतरी में सोत हूँ अउ फल फूल ला घलो नहीं खात हूँ, सड़हा कचरा फल फूल ला खाए। काबर? बने फल फूल ला राम खात रहिस हे, तो भरत के भक्ति देखो, बने बने ल मोर प्रभु खात हे, तो मैं टोर के नहीं खाऊं किस। गिर जही, अइला जही, जेन पेड़ ह अपन होके वो फल ला त्याग दिही, वो चीज ला मैं खाहूं। ये भरत के विश्वास। अउ वही विश्वास के साथ अगर हम भी पूजा करबो तो निश्चित रूप से हमर घर में राम आही। आज हनुमान जी महाराज लंका में पहुंचे हे, रावण ला ओकर बल के महिमा बतात हे कि रावण, जेन परमात्मा के तेहा अपमान करत हस ना, वही परमात्मा के एक क्षण मात्र बल के कारण ते ओकर नारी ला धर के लाए हस। अउ मोला भूख लगत रहिस हे, तेकर सेती मैं खा हों तोर वाटिका के फल फूल ला। अउ बेंदरा स्वभाव ये मोर, वानर प्रजाति ये, एक प्रजाति रहिस हे ओ समय, वो प्रजाति में मैं जन्म ले हों। वो व्यवहार हे हमर बेंदरा मन के कि हमन कभू चुपचाप टोर के फल ला नहीं खान। श्री राम। जब भी खाथन टोर पुदक के खाथन, ये हमर स्वभाव हे। अउ ते कहत हस मोर दूत मन ला मारे हस रावण, त जेन मोला मारिस ना, उही ल मैं मारे हूँ। जेन ह मोल छुए नहीं हे, मोल गारी गल्ला नहीं दे हे, तेल नहीं मारे हों कहे। जिन मोहि मारा ते मैं मारे, अउ तेहि पर बांधेउ तनय तुम्हारे। अतकेच काम ला करे रहे हों, ओतके म तोर टूरा गिस हे, अउ ब्रह्मास्त्र मोल बांध के इहाँ तोर आघू म ला दे हे रावण के। ये प्रकार से रावण और हनुमान जी में वार्तालाप होथे। आओ एक भजन पश्चात आगे कथा प्रसंग में जोड़े के प्रयास करबो। बोल सियापति रामचंद्र की जय। दुनिया मा तोरे कोई नहीं हे, पल दो पल के साथ हे, चारेच दिन के चांदनी हे, फिर अंधियारी रात हे। एक झन पिता अउ एक झन माँ चार झन बेटा ल पाल सकत हे, लेकिन बाद में चार झन लइका मिलके एक एक झन दाई ददा ल पालही त नहीं, तेकर कोई गारंटी नहीं हे। जान दाई, महतारी वंदन योजना के भयंकर फारम भरात हे, 1000 महीना में मिलही, ददा दूनो अलग खा लूहू, वो पूर जाही। आवास वाले में रहि जहू, हम दो हमारे दो, डोकरी डोकरा को मरने दो। निराश्रित लिखवात फटाफट, दाई ददा के मिल जाए पेंशन, तहन बेटा बहू ल का टेंशन। अरे पत्थरों से कभी कंकड़ तो कभी कंचन निकलते हैं। औलाद गोद गोद ले 100 झन हे, लेकिन कौरव जैसे हे त बेकार हे, लेकिन एक झन भी हे वो श्रवण कुमार जैसे हे तो वो औलाद सार्थक हे। अरे पत्थरों से कभी कंकड़ तो कभी कंचन निकलते हैं, और जिसको तुम अपना समझते हो अक्सर वही दुश्मन निकलते हैं, अक्सर वही दुश्मन निकलते हैं। ये दुनिया चार दिन के चांदनी, तुंहर तो एके दुए दिन के चांदनी। दुनिया चार दिन के चांदनी, फिर अंधियारी रात। आओ इसी भाव को मैं विस्तार से भजन में चर्चा करूं। चलो एक बार जोर से हाजिरी भरवाथन थोड़ा, जितने भी इधर उधर बैठे हैं, यहाँ वहाँ जहाँ तहाँ, मत पूछो कहाँ कहाँ। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की। और उतनी ही ऊर्जा के साथ तालियां बजे। कैसे? वन, टू, थ्री। ओ, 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 आ, आ, आ। दुनिया मा तोर कोई नहीं हे, पल दो पल के साथ हे, चारेच दिन के चांदनी हे। फिर ऐसे आगू डाहर ल बताहू तब तो मैं जानहूँ भाई, तुम्हार ध्यान हे नहीं हे कि। अउ इसे फंसा के बइठे एकदम, ते मन ला छोरावत गा। जेसीबी लगा के झिकबे त नहीं झिकाही, ततेक कार फंसा देहू। भाई, ऐसे बस बैठोगे, तालियां कैसे बजेगा भाई? नहीं भाई, ताली उली बजाना है कहा था। अच्छा, फरिहा के बइठो, ताली अच्छा तान के मारना, हमर टीकाकार के चुंदी उझर जाए। फिर अंधियारी रात हे, चारेच दिन के चांदनी हे, फिर अंधियारी रात हे। चलत हे जांगर ददा सुहाथे, बने बने माँ दाई जी। कहाँ सुहाथे संगी जहुरिया, आगे तोर लुगाई जी।